पहावत बिहना। सोन उगाथों, माटी खाथों, मान ला देके हासिल पाथों। खुशी रही बेटा, आनंद रही। काय गा? पैसा दे कहिके कहत हंव वो। एकरे पाँव परे का रे, पैसा दिही कहिके? ओकर बर थोड़ी ना मांगे हंव वो। अभी स्कूल जात हंव त नाश्ता पानी करे बर लगथे, तेकर बर मांगत रहेंव भाई। हाँ, सबके लइका मन नाश्ता करथे बेटा, याद नइ आत रहिस गा, ले देहूँ पैसा रेंगे बेरा। हाँ, वो तो पापा आवत बेटा, वो दे। सर, रुक तो का। हाँ दाई। बैठ तो इधर। हाँ दाई। पैसा दे ना गा। तें पैसा ला का करबे वो? मैं पैसा काहीं नहीं करंव गा। ये लइका बर मांगत हंव, छोटू बर स्कूल जाके नाश्ता उस्ता करही कहिके। हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बड़ा हरामी हो बेटा। ये 2 रुपया में का आही गा? कैसे अतेक बड़ लइका 2 रुपया दे हस गा? या, ये हा दाई, मैं पढ़ात रहेंव त 1 रुपया देत रहे, मैं तोला 2-2 रुपया देवत हंव। 1 रुपया में का खात रहे गा? दाई, मैं ना चना अउ समोसा खात रहेंव वो। हाँ, तो 1 रुपया में ओते चना समोसा दे दिस हे। अभी डेट में 2 रुपया के चॉकलेट नहीं आय बेटा, अभी ना 10 रुपया के समोसा भर आथे गा, चना नहीं आय अउ 20 रुपया दे। नहीं हे मोर करा 20 रुपया वगैरह। नहीं हे तोर करा? नहीं हे मोर करा पैसा वैसा। ये ले बेटा, दे। दाई, हाँ। दे न मोला पैसा वो। तोला? पहावत बिहना छुनुर छुनुर तोर। अरे, ए, इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे, तो स्कूल जाना है कि नहीं जाना है? जा, ब्रश घिस और नहा। तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अल्लाह अलबानी के। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ये का करत रे? तें कहे गा, ब्रश घिसे बर, त घिसत हंव। अबे, तोला इला घिसे कहे हंव, जीभी ब्रश वाला घिसे कहे हंव। कभू घिसना नहीं हे ब्रश, साल भर में एक दो घिस ले। देख दांत ला तो, चांदी के सोना बन रहे हवय। समझ रहे हो आप? तो बढ़िया हे ना, चांदी के रेट कम हे अउ सोना के रेट ज्यादा हे। मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। देख ना दाई, साल भर हो गे, साल भर में एक दू घा ब्रश घिसे होही, हाँ। हैं? ओकर बाद घिसबे नहीं करय हा। त तैं कोन मेर ब्रश घसत रहे? तहूँ नहीं घसत रहे? मैं दतवन घिसत रहेंव ना दाई। कोन मेर दतवन घसत रहे? घिसत तो रहेंव वो, बमरी के करत रहे हंव, नीम के करत रहे हंव, लेकिन नीम के अब्बड़ करू रहे ना दाई। अब्बड़ करू हे, काला नीम के छींके? हमन करे नहीं से नीम के, ते नीम के कर डरबे। बने मया करे कर गा, हमन तो मया करन नहीं, तैसे छोटू तक मया करे कर बेटा। आ छोटू मया कर हे बेटा। कैसे लेकर मार देगा? मारे कहाँ दाई, मैं तो मया करे हंव वो, इसने मैं नान कर रहे हंव। हाँ। त तहूँ मार मार के मया करत, उसने वाला तसने करे रहे मैं। घर घुसरी खा खा के हो गए धामर धुसरी, घर घुसरी खा खा के हो गए धामर धुसरी। कोन कुकुर मारत हे? यार, पैरा हे गा, मैं कोनो मइनसे वइसे मारत होही कहत रहे हा। देखत हा बहिनी हो, मइनसे मन के गोड़ हाथ होथे, ए पैरा मन के गोड़ हाथ हवय, इमा चढ़ गे हवय। ओ तेरी बहन की लग गई। बहिरी म का मारत हे? डंडा घलो डंडो मार डार। मैं तोला मारत रहे का? मैं पैरा माने में चढ़े तो झर्रात रहे हा। अच्छा ये बता, छोटू कहाँ हे? छोटू कहाँ हे? चल यहाँ कहते हैं। हाँ, हाँ, गे होही बाटी भौरा खेले गे होही ओहा। बाटी भौरा खेले जाथे हा? हम स्कूल जाथे। अरे जोजली गतर के, अभी घड़ी ल दे, छुट्टी हो गले हवय। अब लइका ला कुछु मत कही कहिके, हैं? स्कूल गे हे करत हवय, बहुत मया वाली बनत हवय। अरे अतका कन मया तो हमर दाई ह नइ। मतलब नहीं, ओकर ले ज्यादा मया करत रहिस हवय। का समझथस तेहा? खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का, खोपड़ी तोड़ रे। एती आ तो रे। का होगे? कहाँ गे रहे? गली डहार। अरे गली डहार करत हस कि बाटी भौरा खेले गे रहे हवय? कइसे लइका ल हरदम मारथस तें गा? अरे देख ना दाई, ये दे वो स्कूल ले आही, बस्ता ला फेंकथे, त खाली बाटी भौरा दिन भर खेलइच हे का। लइका नहीं खेलही त का सियान मन खेलबो बेटा हमन? लइका रहे ना त तहूँ अइसने खेलत रहे गा, तहूँ कुछु नहीं बोलत रहेन हमन। लइका रहे त तहूँ अइसने किंदरत बेटा, बड़ ये दे बाढ़े त बने काम बुता करत हस नहीं, वइसने हू करही, होशियार हो बने काम धंधा ला। लइका ल प्यार से रखे कंसा, ज्यादा मारे पीटे नहीं। हव दाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वाला वीडियो ला हमर दाई आइस तो बहुत जल्दी हड़बड़ी बनाए हन। और ये वीडियो में ये बताए के प्रयास करे हन कि नान नान सब झन रहेन, नान नान में का करथन और बड़े बाढ़े के बाद सब सज्ञान हो जाथन और छोटे बुद्धि के नाम से ही खेल कूद में रहिथन, काबर के लइका मन ही खेलथे। और एमा ये बताए के प्रयास करे हवन कि नाती से के प्रति प्रेम ज्यादा दादी दादा मन के रहिथे, वही ला दर्शाए के प्रयास करे हन एमा। और अगर वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो जगह जगह शेयर कर दू, और चैनल में नया अवइया मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन के घंटी दबा दू, जगह जगह शेयर कर दू। शेयर कर दू। मिलथन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।